ई दूधवा पीही ऐसा हूँ और तबियत दिन पर दिन खराबे भइल। पीही मम्मी जी पीही, हाथी लेखा दे या गाज लेखा बैठल जाता वे पीही। हाँ? दूध माने काम करके आई हम, खट के आई हम आ दूध तू लोगन पियाबू है ना, हमरा के दूध पिए दो। अरे ई दूधवा मम्मी जी के पिए दी ना, हम रउआ खातिर दोसर दूध लेके आवत अरे पिए द ना बबुआ के, हम हाँ, पी ले। दूसरा तीसरा ना दूध तो यहाँ हम पिए। नहीं मम्मी जी ई दूधवा हम रउए खातिर ले आइल ही रनिया, इनकरा ला हम दोसर दूध लेके आ जाता, नी रउआ पीही ना। अरे ऐसा में दूध में कौन चीज स्पेशल बा, अब तो हम और चाव से पिए। ए जीरो बात नहीं की बुझत, ई मम्मी जी खातिर हम दूध लियल बनी। देखो तू बात नहीं क्यों बुझत, हमरा के दूध पिए दो चुपचाप। अरे हम रउआ खातिर बॉर्न बीटा घोड़ के लिया होता नी। ना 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 हम तो यह दूध पिए। अरे पिए द एक कनिया, जाए द हमरे के दूसर दे। हाँ माई के दोसर दूध ले आके दी, हमरा के दूध